के ले जा। ओ बोले, रे बनिए पीछे हट जा, हम तो बोल के भाई ने छिटावांगे। बोले, ना, लश्कर बेतदाद है, जे हाथ लगावेंगे, दांत लाने की जरूरत नहीं है। हाँ, जिब के चारों ने समझा के चित्तौड़ ले जाए, जो रुक्को के अंदर कौन बैठी? सरदारो, राणे रतन सिंह की माँ कहण लगी, सखियो, मेरा बेटा राणा मिलण की खातर गया, आओ देखो। बदी राजा भी देख्या चंद्रभान, लेकिन राणा रतन सिंह नजर नहीं आया। वो बुढ़ड़ी आवाज मार के क्या जवाब सुनावे और क्या कर देगा भाई? राम सीता। माता रतन सिंह की। बेटा मेरा नहीं अजै दिखदा, रतन सिंह रे पूरण बरबादी। नहीं जी मेरा दिखदा ए पूरण बरबादी। आज मेरे राणे की बात है बताई दे, मेरा मन हो जाएगा राजी। अरे बनी राजा, मेरा बेटा कित है? कौन के रतन सिंह? हाँ, हाँ, कहने लगा, माँ, इस बाणिए ते पूछ। माता रतन सिंह की कुआड़ां लागी। अरे, मेरा नहीं अड़ी दिखदा रतन सिंह, मेरा पूरण बड़भागी, मेरे बेटे राणे रतन सिंह, मेरी चित्तौड़ की सुन्नी गादी, मेरे बेटे की बात बता दो, मेरा मन हो जाए राजी। हाँ, छोरे चुप हो गए। बनिया कहने लगा, माता जी, बात क्या है कि गोर शाह ने कैद कर लिया। ये जो तेरे महलों में बैठी हैं संगला दीप की पद्मनी, बिघन की जड़ तो या है। या पद्मनी दे जा और राणे ने छुटा ले। कसूर किसका है कि ना ये पद्मावत चित्तौड़ में आंदी और ना तेरा बेटा कैद हुंदा। ओ, ओ, ओ बेटा, आज मेरा इन बहुओं के कारण और इन पद्मनियों के कारण आज मेरा बेटा कैद हो गया कि हाँ, ना बनी राजा का कसूर, ते भाइयां का कसूर, मेरा कसूर कोनी। मैं गैल गया और कौन के लाखा बनिया जो कचहरी में बैठा था, उसकी शरारत है, राणा कैद होया। गुड्डी के सरदारो, आंखों में पानी आ गया, रोंदी हुई कित पहुंची? जठे सरदारो में पद्मनी बैठी महलों के बीच में, और मंगलचार के गीत गाए जा रहे, ढोलक बाज री और कहो सरदारो जश्न मनाया जा रहा। लेकिन बाबा, बुड्ढी ने रोना सुना, पद्मनी बोली, सुनो, क्या बात है? हाँ, हाँ, सरदारो, कहने लगी, जी राव साहब, राव साहब, समीउल्ला राव साहब। हाँ जी। हाँ जी राणा जी और राव साहब, वालेकुम सलाम जी। अच्छा। ओ जी, आप लिकड़ गए जी, वहां हाल में तै लिकड़ गए मैं। आज मैं इब यहाँ फंक्शन कर रहा हूँ। मैं यहाँ प्रोग्राम कर रहा हूँ, यहीं नौशाद साहब के पास। नौशाद, हाँ, यहाँ महफिल लग रही है। हाँ, गा रहा हूँ मैं। भूरा बादल, राणा चरण सिंह की रील भरी जा रही है। ये बताना कि कौन सी रील है, इनको बताना कौन सा वीडियो है, भर रहे हो। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। Most welcome, most welcome. इन्हें कह दो, दे देंगे तो हमने भी। ठीक है जनाब। इन्हें कह दो, बता देंगे, तब वो पहुंचा देंगे। ठीक हो गया, ठीक। वीडियो में कर रहे हैं जी। वीडियो में कर रहे हैं। भूरा बादल। मेरा घर चौक शहीदां, पुरानी गन्ना मंडी। इन्हें कह दो, पहुंचा देंगे, कर लो, टेंशन ना लो। गल्ला नहीं, गन्ना, गंडेरी वाला गन्ना। उन्हें आलमगीर ले आवेगा। हाँ जी। मैं अब चलो, मैंने जाना है, मैं लौट गया हूँ। खानपुर मेलसी है ना? 0300। हाँ, मेलसी है। मेलसी। खानपुर आपका मेलसी था। समीउल्ला। समीउल्ला, हाँ, जानू ना मैं। उनका ब्याह था कुछ दिन पहले। 630। बिल्कुल, बिल्कुल। वही है। 35। हाँ। 19। 0300 630। हाँ जी नाज़रीन, इस वक्त आप हमारे इस्लामुद्दीन राव साहब को देख रहे हैं, मीर सदीक साहब ने देखने लग रहे हैं। ये अपना नौशाद कासर, आलमगीर भाई बैठे हुए हैं, रूहे रवां हैं हमारे अकबर मुराद भाई बैठे हैं, तो बल्कि रूहे रवां हैं, डायरेक्ट कर रहे हैं प्रोग्राम ना पूरे को, साथ में ये रिकॉर्डिंग भी कर रहे हैं। ये इकबाल साहब हैं जी, इकबाल हमारे झंग वाले पानीपत के। और ये जमील साहब हैं, इनको साथ दे रहे हैं, सलीम इकबाल, जमील इकबाल। ठीक है। ठीक है, बहुत शुक्रिया, बहुत। ये हमारे भाई बैठे हुए हैं। हाँ, असलम भाई बैठे हुए हैं।